का रे सत्या, कुछ एक्सीडेंट भई रहल ऐसे सुनन में आइल। तू ठीक बड़ा ना? भैया जी, रवा कहले रहनी उदय मूर्ति से फाइल लावेला। वो कैसन फाइल रहे? हे, वो पूछे वाला तू कौन हुए रे? कैसन फाइल रहे हमके मालूम होके के चाहिए। वो सब ऊंचा लेवल के बात बा। काम कैला, पैसा से मतलब रखा और आगे बढ़ा। ये उंगली कैल भैया जी का पसंद नहीं है। फाइल में का रहे हम पूछता नहीं। ए भैया जी के धमकी देत बड़ा तू? हाँ? अब ये टाइम से उदय मूर्ति के लक्ष्य सहित सत्या के लक्ष्य बा। वो जे लोगन के कटघरा में खड़ा करे के चाहत रहे, उस सबहन के हम सजा दिला के रहब। उससे पहले हम मरब ना। भैया जी, यह उदय मूर्ति के मरले बा। हम एक खबर पुलिस के दे देता नहीं। अगर वो अंदर जाई तो हम सब के अंदर जाए के पड़ी। चुपके से अपन आदमी भेज के होकर पीछा करा। सर थैंक यू। ये खून के बहुत अहम सबूत बा। ई चेन कौन दुकान से खरीदल गईल बा बतावा? जरूर बता सकता नहीं सर। सब गहना में जौना दुकान से बेचल गई रहेला वो दुकान के सील होला। ओके देख के मालूम कर सकीला सर। ई चेन के मदुराई के बीमा ज्वेलर बेचले बा सर। ऑर्डर देवेला के नाम बा मीनाक्षी, डॉटर ऑफ नारायण मूर्ति, DYSP। मीना कमिश्नर के एग्जाम देवे खातिर चेन्नई गेल बाड़ी। आपके बोलता नहीं? और बिटिया के फ्रेंड मेरी बना, हम ओकर बड़ भाई बोलता नहीं। का मेरी वजह आई रहल पूछे? ना भाई, हेजा कोनो ना आइल रहे। ओके ठीक बा सर। एक्सक्यूज मी मैडम। हाँ? आप ही बानी मिस मीना? जी हाँ। आप एग्जाम अच्छी तरह लिखनी ना? क्वेश्चन कठिन रहा ऐसे सुने में आयल? ना हमरा तो आसान लागल। सही बात बा, होनहार स्टूडेंट के लिए तो सब अच्छा ही होला। आप तो इतना होनहार बानी, फिर कैसे खून के जगह पे चैन छोड़ के आ गए लू? हाँ? सर रवा का पूछल बानी, हमरा कुछ समझ में नहीं के आ रहल। सर रवा के बानी? हम विजय मूर्ति, असिस्टेंट कमिश्नर ऑफ पुलिस। वकील उदय मूर्ति के खून के केस में ही डील करत आनी। खून मिलल जगह पे ई चेन मिलल बा। का ये आपके हो? जी हाँ सर। ये खून वाला जगह पे कैसे पहुँचल? नहीं के मालूम सर, हम मदुराई में रही तबे खो गई रहे। आप पुलिस कंप्लेंट कैले रहनी? ना सर, चोरी होके तक कंप्लेंट करती, बाकी कैसे मिस हो गई हमरो के नहीं के पता, यही से हम कंप्लेंट ना कैली। ये चेन खून वाला जगह के मिलने के अपराध में हम आपके अरेस्ट करके कस्टडी में लेके पूछताछ कर सकेनी, लेकिन आप पढ़ाई करे वाले लड़की हैं, वो भी एक पुलिस वाला के बेटी। आपके फ्यूचर के बारे में सोची ले। ये केस के सिलसिले में जब भी हम आपकी बुलाई, आपको ऑपरेट करी, तब तक ये चेन हमारा पास रही। ओके? हमार चेन कहाँ बा? कौन चेन? मदुराई से आते समय हमार गला से निकलने रहला उहे चेन। ओह, वो वाला। हम सोचले रहने की तो के ना पता चली। बा ई बतावा। तहार निशानी समझ के हम रूम में रख ले बानी। झूठ मत बोला, वकील उदय मूर्ति के तू ही मरला ना? खून जहाँ भइल रहे हमार चेन ओही जे मिलल। एक पुलिस ऑफिसर हमरा से पूछताछ करके गई। हम उदय मूर्ति के ना मरनी, वो फिसल के गिर के मर गए। ये हादसा तब भइल जब हम फाइल। तू सिर्फ एक मैकेनिक ही ना, फ्रॉड, राउडी, फौजरी और खूनी भी बाड़ा। हमरा तरह से संबंध रखे। मीना, हमारी बात तो सुनो। मीना,
सत्या, सत्या बेटा, सत्या। भगवान भला करी, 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 भगवान भला करी। काहे पागल की तरह गाड़ी चलावत रहला तू? हैं? मैकेनिक सत्या का मतलब बहुत बड़ा होला का? जब तू रोड पे गाड़ी चलावा तो केहू और गाड़ी ना चलावे का? हैं? थोड़ा सा चूक हो जाई तो हमार सत्या। ए हम बोला जाता नहीं, तू मुंह काहे घुमावले बड़ा? सत्या का भइल बेटा? हमसे गलती हो गई दादाजी। एक आदमी के मौत के कारण हम बन गई नहीं। और मरे वाला चुपचाप ना मरल, मरते समय भी हमके आशीर्वाद दे गई। भगवान तहार भला करे बोल के मर गई। अगर वो हमके गाली दे के मर गई होत तो हम चैन से रह सकती। आशीर्वाद दे के मरे वाला के हम भूल ना सके नहीं। हम चैन से सो ना पावता नहीं दादाजी। ओकर आवाज हमार पीछा करता। दादाजी पुलिस के फोन करके बुलावा। जॉन भैलू बता के सरेंडर हो जाता नहीं। ये टॉर्चर हमसे बर्दाश्त ना होता। ये खातिर हमके मौत के सजा मिली तो हमके कबूल बा। ठीक बा, अगर पुलिस आवतिया तो तार समस्या खत्म हो जाए। जवन खून तू निखा कैले वो खून का जिम्मेदारी ले ताड़ा ताकि सुकून मिली और सुकून तक फिर से चैन से जिए दे। तहार पीछा उदय मूर्ति निखा करत, उनकर लक्ष्य कर रहल बा। उ त मर चुकल बाड़न, लेकिन ओकरे दिल के लक्ष्य भाई निखे मरल। उहे लक्ष्य तहार पीछा करता। ओकर लक्ष्य का बा ओके खोज के तू ओके पूरा करा, तब परेशानी ना होई, तब बेचैन से जी पैबा।